नहीं जैसे एगो लबकाजू के लबर लबरी एक दोसर के प्रेम करे प्यार करे आ कहे जैसे जियब मरब संगे शादी करब तो तोरे संग एक दोसर के लिए जान निछावर के लिए तैयार रहे। ठीक ठाक अब लगन के समय अले तब जैसे लवर के यानी छौड़ा के पता चल कि जरा से जब प्रेम ही करे तो दिन तीन ठेका गए 5 दिन है बरियाती आब के। अब एक तो होश उड़ गया तो कहने रहे कि वादा केने छल हमरा संग में तब जना तना जैसे कोनो जोगाड़ से जैसे ओकरा से भेंट करे ला बोलौल एक ठाम आ बात पूछल तू तो वादा केने छला कि तोरे से शादी करब आ जियब मरब तोरे संग लेकिन आब बीच में की भ गेले तो उ लबरी रही से कल हाँ बात तो ठीके कहे लेकिन जैसे हम पता लगोली अपना जैसे अपना सखी से आ सलाहकार सबसे सलाह विचार ले ली तो उ सब पता लगा कर सबटा बतेलक कि जे लड़का है जरा से तू कहे प्रेम करे ओकरा तने जैसे खेत पथार है बेसी घरो द्वार ने बढ़िया आ कोनो काम धंधा करे है से कत से तोहर शौक मरद से पूरा कर पौतो ऐसा बढ़िया थे तो जे बाबू खोज कर दो एक नंबर जैसे लड़को है एक नंबर घर द्वार सब कुछ एक नंबर है तो सब कुछ बतौल तो हम सोच कर कहली कि हाँ जिंदगी के सवाल है तो एक सबके बात मान ले चाहिए। अभी छौड़ा कहल कि लवर आइए सुने छलिए जे प्रेम अंधा हो प्यार अंधा हो किछ नहीं देखे संपत्ति केहन है रूप केहन है रंग केहन है प्रेम अंधा हो तब उ लबरी कहला यार अंधा हो पहले लेकिन आब जे आँख के इलाज करा लेलके। एक छौड़ा है नहीं जैसे इकलौता रहे अपना बाप के बेटा कोनो काम धंधा करे ने एनहर ओनहर करे तो सबके कल एकरा ब्याह करा द सुधर जेते ओकर बाप जैसे ब्याह करा दिलके आ ब्याह में ओकरा मिलले गोर लगाए रुपया एनहर ओनहर तो और जैसे खेनाई खर्चा गुटका पराग शराब सब जैसे और बेसी भ गेलै तेनाही एक दिन जैसे रुपया दिल के 500 कल के ले बोलू जैसे घर के सामान सब तरकारी तेल फलान चिलान सब जैसे घटल लेने अभी है अब तो छौड़ा ला जैसे जे खर्चा बर्चा रहे से सब खत्म भ गए तो 500 में से जैसे किछ सामान ले ला आ किछ सामान के जैसे अपन खर्चा में लगा दिल के अब पैक सेहो मार दिल के। अब गाँव में पहले तो बाप कहल रो केतेक सामान छल कहने और का सामान कहाँ हो तो कोनो में कोनो बहाना बना दिल के मिलले नहीं एना भ गेलै ओना भ गेलै सब कुछ जैसे उल्टा सीधा तो बाप कहे आए रो 20 साल तोरा जैसे हम पढ़लियो आई तू हमरा पढ़बे छै कि केना केना का हम पढ़लू से हम ही बुझे लॉकडाउन में तोरा पढ़ाई में मन नहीं लगू तो तू कहले बोलो हमरा ऑनलाइन पढ़ब तो मोबाइल किन दे तो स्क्रीन टच मोबाइल किन दिलियो आई तू हमरे पढ़वा लगल कि बिछौड़ा कहे हैं 20 साल तू हमरा पढ़ौला है मास्टरों से मार क्यों ट्यूशन में जाकर कहे चला मास्टर के बोलो एकरा नहीं पढ़िए तो मारो निक से घर पवे चल तो तूहो मारे चल तो 20 साल तू जैसे पढ़ौला हम उगतेबे नहीं के लिए हम तो अखन पढ़ौनी शुरुए के लिए तो जल्दी उगता गला या हमरो से बढ़िया से तो हमर कन्या पढ़ो तो उ तो और बेसी पढ़ल है हमरा से। नहीं जैसे एगो स्कूल में एगो मास्टर साहब पहला क्लास के विद्यार्थी के प्रश्न पूछ दिल के बता दे तू सब की विजयदशमी केले मनायल जाय छे तो जे छौड़ा के खड़ा केने रहे उ जैसे सोच के कह रहले विजयदशमी किस्सा में हम सुनी छली विजय जे है न कोनो राजा के बेटा हेते उ हेते 10वीं ओइ दिन पास के नहीं द्वारे ओइ दिन विजयदशमी मनायल जाए तो मास्टर साहब कहला अच्छा तो रामनवमी केला मनायल जाए से बता। अभी छोड़ा कहला राम जी के तो सबके बुझे छे रामचंद्र जी ओइ दिन जैसे 9वीं पास करके द्वारे रामनवमी मनायल जाए तब मास्टर साहब कहला तोरा हिसाब से तब तक जैसे कृष्णाष्टमी के मतलब भेले जे कृष्ण भगवान 8वां पास के नहीं तो सह ने तब बगल में जैसे एगो विद्यार्थी बैठल से कहला नहीं सर कृष्णाष्टमी के बारे में तो हमरा मालूम है बढ़िया से हम बतबै छी कृष्णाष्टमी में हमारा गांव में बड़ बड़का मेला लगे सब बेर आर्केस्ट्रा के नाच सेहो अबैया वही आर्केस्ट्रा में हमर पापा जैसे दारू पी कर गमछा घुमा घुमा कर नाच करी एनाहिए जैसे 2 भाई रहे आ दुनू भाई परीक्षा देने रहे स्कूल में तैमे एकटा जे रहे से कनी एनहर ओनहर खेती बाड़ी में सामाजिक क्षेत्र में ओकर बेसी मन लगे तो पढ़े में कनी कमजोर एकटा तेज दुनू भाई के स्कूल में रिजल्ट आवे वाला रहे तो दुनू आदमी अपना जैसे मम्मी से पाई मांग लेलक मम्मी दुनू के पाई दिल के आ भेले ई कि जैसे जे पढ़े में तेज रहे उ निश्चित है कि पास भ गेलै जे कमजोर रहे उ तो फेल भ गेलै जे फेल भ गेलै रहे सोझमतिया झटका के देखल के जैसे एगो मिठाई के डिब्बा किने त इको ल पाई रहे इहो किन लेलके आ मिठाई डब्बा ल के देखल के ओकर बाप अबैत खुशी भ गेल दुनू बुझा पास भ गेल झटका आयल पहले ओमे से मिठाई ले ले खेलक की भेलो तो कहल फर्स्ट डिवीजन से पास भ गेली। आब छोटका आयल तकरा कहल मिठाई के डिब्बा लग की भेलो तो कहल हम फेल भ गेली तो मिठाई के डब्बा ले ला आ फेंक दिल दूर कर बेहुदा कहीं के फेल भ गेला तो मिठाई लगा किया अयला खूब डटल
आबी छोड़ा किछ नहीं बाजल, ताबे जैसे ओकर मतायर जैसे अंगना से एले मिठाई के डब्बा उठबे तोरा ढाढ़स बदबे कहल के कोनो बात नहीं, जैसे बउआ आई बेर फैल भगली कोनो बात नहीं, मेहनत करते अगला बेर जैसे फेनो पास भ जेते। तभी कहे नहीं अहीं के जैसे लार प्यार से एकरा बिगाड़ देने छी अहाँ, जैसे अही दुआरे ई नहीं पढ़े। तब ओकर मतायर कहल के अहाँ नहीं बुझबे, जे हम समाज की स्थिति देख रहल छी ओहि हिसाब से जे बेटा IAS से पास भ गेल ओकरा जैसे अतः से बढ़िया नंबर से पास भ जाए तो ओकरा जैसे कोटा भेज देवे, ओतऽ से जे पास भ जेतै विदेश भेज देवे, दिल्ली भेज देवे। आ जब बेसी पढ़ ले तो वही हिसाब के ओकरा जैसे कनिया से सेहो बियाह कर देवे। आ ओकर कनिया कहत कि हम जैसे पढ़ल लिखल छी, हमरा घर के काम में मन नहीं लगैया, तो कनियो के जरे लऽ कऽ ओते चलि जायत, जे पास भ गेल ओ दूर भ जायत आ जे फेल भ गेल वह पास रहत। जी हाँ, हमर कहनाम कतौ फैल भेनाई में बड़प्पन नहीं, लेकिन हमर कहे के ई उद्देश्य अहाँ डॉक्टर बनू, इंजीनियर बनू, प्रोफेसर बनू कोनो बात नहीं, लेकिन जे व्यक्ति समाज से कटि गेल, परिवार से कटि गेल, असल जिंदगी में वो फेल भ गेल।